नमस्कार भैया, प्रणाम। हम रउआ सबके भाई, रउआ सबके बेटा, भोजपुरी लोकगीत गायक सूरज शुभम आप सबके नवरात्र के ढेर सारा शुभकामनाएं देतानी। हमारी से विनती करतानी कि रउआ सबके जीवन में हमेशा खुशहाली रहे। आ एगो प्यारा सा भजन बाटे जौन हम रउआ सबके सुनावे की कोशिश करतानी। एगो बाजिन के दर्द बाटे, जब सब कुछ रउआ पासे रहेला, एगो औलाद ना होखे तो बहुत बड़ा दर्द होला। उहे बाजिन के दर्द हम रउआ सबके सुनावे जा रहल बानी। अगर कोनो प्रकार के गलती हुई तो माफ करब सरे। हमार वीडियो अच्छा लगी तो हमार चैनल बाटे एसएस फिल्म में करा के सब्सक्राइब कर लेम, बेल आइकन दबा देम, लाइक करब, कमेंट करब। बैठल बानी रियाज पे, एगो प्यारा सा गीत हम रउआ सबके सुनावत तानी। अगर गावे में कोनो प्रकार की गलती हुई तो माफ करब सरे। ताई गीत के सुनल जाओ। देखी बाजिन के दर्द बाटे, औरत तड़पतिया माई के दरबार में जाके कहतिया कैसे, ए माई भरल पुरल पूरा, ए माई भरल पुरल पूरा, परिवार लागता, परिवार लागता, किए गुलाल ना बिना, किए गुलाल ना बिना, अरे सबरी अनहार लागता, किए गुलाल ना बिना, अरे सबरी अनहार लागता। ए माई भरल पुरल पूरा, ए माई भरल पुरल पूरा, परिवार लागता, परिवार लागता, किए गुलाल ना बिना, अरे सबरी अनहार लागता, किए गुलाल ना बिना, सबरी अनहार लागता। देखिए औरत कहतिया कि गुलाल के बाटे कमी, केहू कहित हमके मम्मी, ए गुलाल के बाटे कमी, केहू कहित हमके मम्मी, अरे सुना सुना अंगना, सुना सुना अंगना, अरे सुना सुना अंगना, अरे सुना सुना अंगना, हमार लागता, हमार लागता, किए गुलाल ना बिना, किए गो बबुआ बिना, अरे बुदिया अनहार लागता, किए गुलाल ना बिना, अरे बुदिया अनहार लागता। ए माई भरल पुरल पूरा, ए माई भरल पुरल पूरा, परिवार लागता, परिवार लागता, किए गो बबुआ बिना, अरे बुदिया अनहार लागता, किए गो बबुआ बिना, बुदिया अनहार लागता। नमस्कार, प्रणाम। आप सबके हमारे चैनल पर स्वागत बाटे। हमारा अगर वीडियो रउआ सबके अच्छा लागल होगे तो हमारे चैनल के ज्यादा से ज्यादा सब्सक्राइब करी, लाइक करी, शेयर करी, कमेंट करी। थैंक यू सो मच।